नमस्कार, मैं दीप्ति, टॉप रिपोर्टर न्यूज म आप मन के स्वागत करत हौं। मैं आप मन ला आज 28 अक्टूबर के 10 बड़े खबर बताए जात हौं। यात्री मन बर सौगात, एयर इंडिया रात म सस्ता करही उड़ान। सरकारी विमान कंपनी एयर इंडिया 30 नवंबर से रेड आई फ्लाइट के शुरुआत करही, जे रात म उड़ान भरही अउ तड़के मंजिल पर पहुंचाही। एयर इंडिया के दावा हे कि ए उड़ान मन के किराया सामान्य समय के तुलना म कम होही। देश के राज्यपाल मन किसान मन के आय दोगुना करे बर दिस 21 उपाय, राष्ट्रपति ला सौंपिस रिपोर्ट। कृषि क्षेत्र ला लाभप्रदान बनाए अउ एखर आर्थिक दशा सुधारे बर राष्ट्रपति रामनाथ कोविंद ला सौंपिस रिपोर्ट म वर्ष 2022 तक किसान के आय दोगुना करे के उपाय पर विस्तृत विचार विमर्श करत कुल 21 सिफारिश सौंपिस। भारत करिस कमांडो ला ट्रेनिंग देहे बर 3 लाख डॉलर के योगदान। भारत म शांति बनाए रखे वाला संयुक्त राष्ट्र के कमांडो मन ला ट्रेनिंग कार्यक्रम म 3 लाख डॉलर योगदान करिस। संयुक्त के महासचिव ह एखर जानकारी दिस। रेलवे करिस बड़ा ऐलान, सफर म लाखों लोग मन ला मिलही राहत। ए बार रेलवे के तरफ से सफर के दौरान वकील मन ला राहत देहे बर घोषणा करे हे। नया नियम के अनुसार वकील मन के बार काउंसिल के ओर से जारी करे गए पहचान पत्र सफर के दौरान वैध दस्तावेज माने जाही। एखर बर बंद करिस रेलवे बजट। रेल मंत्री पीयूष गोयल दिस चौंकाए वाला बयान। मोदी सरकार रेल बजट नहीं लाइस, आम बजट के साथ ही रेल के बजट ला समावेश कर दिस, जेखर बारे म काफी चर्चा भी हो चुके हे। जेखर बारे म सरकार ठोस कारण नहीं बता सकिस। उहें, एखर बारे म रेल मंत्री हर चौंकाए वाला बयान दिस कि राजनीतिक फायदा बर रेल बजट के इस्तेमाल होत रहिस, एखर बर एला रोके के फैसला किए गए हे। सीबीएसई 10वीं और 12वीं के परीक्षा मॉडल पेपर जारी। सीबीएसई साल 2019 म होए वाला 10वीं और 12वीं के बोर्ड परीक्षा के मॉडल पेपर ह जारी हो गए हे। छात्र मन सीबीएसई के ऑफिशियल वेबसाइट से एखर मॉडल पेपर ल डाउनलोड कर सकथे। खुशखबरी, सीबीएसई के विद्यार्थी मन ल अब क्षेत्रीय ऑफिस से मिलही डुप्लीकेट सर्टिफिकेट। सीबीएसई अपन विद्यार्थी मन बर डुप्लीकेट सर्टिफिकेट निकाले के सुविधा शुरू कर देहे हे। अब 1975 म पास होए वाला विद्यार्थी मन भी अपन सर्टिफिकेट ल आसानी से निकाल सकथे। यूपीएसएससी रिक्रूटमेंट 2018, सरकारी नौकरी पाए के अच्छा सुनहरा मौका, 30 अक्टूबर से कर सकथव आवेदन। यूपीएसएससी के विभिन्न विभाग म 1477 पद बर भर्ती निकले हे। भर्ती जूनियर इंजीनियर, कंप्यूटर ऑपरेटर और फोरमैन पद बर निकले हे। सोना के कीमत म गिरावट, जानव 10 ग्राम सोना के भाव। सरफरा बाजार म सोना 40 रुपए गिरकर 32,550 रुपए प्रति 10 ग्राम हो गए हे। उहें, औद्योगिक इकाई के उठाव बढ़े से चांदी 100 रुपए बढ़कर 79,600 रुपए प्रति किलोग्राम हो गए हे। टेलीकॉम कंपनी ला सरकार के निर्देश, बंद करव ग्राहक मन से आधार कार्ड मांगना। सरकार हर टेलीकॉम कंपनी ला आदेश देहे हे कि पुराना ग्राहक मन के सत्यापन अउ नया ग्राहक मन ला मोबाइल अउ सिम या अन्य सुविधा प्रदान करे बर आधार कार्ड से ई-केवाईसी प्रोसेस ला तत्काल बंद करे। अउ ऐसे न्यूज बर आप मन टॉप रिपोर्टर ला सब्सक्राइब कर सकथव। आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस त एला जरूर शेयर करव और लाइक करव। धन्यवाद।